अपनी ना मान रहे। कती कोनी मान रहे। जै अपनी ना मान रहे होंदे ना, तेरा ठा के झोला बाहर मारते बगा के। अरे बीबी, स्यामी बोले है, स्यामी बोले है बीबी। इन लक्षणां तै ना जाणा ही पड़ेगा। कत्ते जा, जावांगे नो। जा, जा, चल अब जा। अरे, काल जनती अब जा। बहुत गाम लागै तेरे, गाम लागै तेरे, गाम लागै तेरे, हैं? एक बात बता, मेरी बात सुने। अरे तू, ये मुश्किल तै तो ये बालक लपेटे गए हैं, ठीक? इन बहुआं के घणी आगे पाछे मत पड़्या कर। मैं के कहूँ बहुआं नै, गोली मारूँ बहुआं कै मैं? अरे कहमती क्यों ना? वो काल तो मेरे तै न्यू कह थी, बाबू, कही एक बै। अरे तेरी तो साफ दिखण लाग रही, तू छोरी नै आड़ै घरां बैठा रही। अरे भेज क्यों ना देती? एक बात बताओ, छोरी रोसा मारी है, कोई लेण ना हो तो धक्के तै भेज दूं के? धक्के दे दूं इसनै? बाबू, मैं तो तेरे आगे का खाऊं हूँ, मन्नै बेरा है, 24 घंटे तेरी निगाह मेरे पै रहवै है। हाँ, तू मेरे आगे का क्यों खावै है, अपने आगे का खा जाके नै। अरे तेरा घर बसाण खातर ब्याह करया था कि ना करया था? बाबू, जब आगला नै अपना घर बसाणा ही ना दिखता, तो किसके जाके बड़ जाऊं जबरदस्ती? अरे अपणे घरां बड़े, और किसके बड़ेगी? वो किसा बिराणा घर सै? आच्छी बात करण लाग रे सूं। न्यू छोरी चली जागी तो इसकी क्या इज्जत होगी? अगले पहले ही न्यू रोसां में सै। अपनी इज्जत करवाणी अपने हाथ होया करे, ठीक सै? बाबू, कोई इज्जत शान ना करके दे। मतलब कोनी। ए, तेरी इज्जत की मतलब की कहूँ सूं मैं? रहण दे ना बाबू, मेरी इज्जत का कहवै ना, तो तू न्यू कहवै, हाँ, आगले आके हाथ पैर जोड़ेंगे ना, जब घालूंगा मेरी बेटी नै। न्यू कह्या करे, बेटी बाप नै भारा ना होवे, गाम नै भारा हो जा है, पर मैं तो गाम तै भारा तन हो रही हूँ। तू न्यू ना कर बेटा, बस। रही। बस के? दो बात कह दो, एले टू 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 लाग जाएगी टसवे भाण। बाबू, चली जाऊंगी अपने घर नै, जै या बात है तो। न्यू क्या खातर चली जाएगी? तो माँ देख ले ना, तेरा आगे कहण लाग रहा है बाबू। तम क्या जाओ, मैं जाऊं हूँ। माँ बेटी एक सी होया, पाछे के बोलण दे सै। तो बोलण दे के, गलत तो किमे कहंदे कोनी, ठीक के कहण लाग रहे हैं। ना, तम में ठीक कहो सो, तमनै कर राखी बैरिस्टरी, तम में ठीक सो। ऐ तो मैं तन्नै राह की बात कहण लाग रहा, तू जाके ना अपने हक तै उड़ै बात कर, सब तो है। तू कर ले ना बाबू बात, इतने भले ना है वे, तन्नै सुणावेंगे ना जब अपने आप बेरा पाट जाएगा। हाँ, के सुणावेंगे, मैं काल कर दूं बात। काल कर दूं बात। हाँ, उनके आगे हाथ पा जोड़ लिए, री री कर लिए, आप पे मान जाओगे वे। री री कर लिए, न्यू थोड़ी होया करे। न्यू कहवा दिए, हाँ, मेरी बेटी में कमी है, मैं जब घालण लाग रहा हूँ इसनै, उनका ही पाँव ऊपर न राखिए तू। तो एक बात बता नै, तेरी बेटी में कमी क्यूकर होगी? या बात तो थम ही कहण लाग रहे सो, जाके तो फोन करोगे तो कमी तो न्यारी दिखेगी छोरी में। अच्छा। न्यू कोनी उन्हें खेंच के ना राछी सुणावे, के कमी मेरी छोरी में बताओ। हाँ, लागे रहो, लागे रहो। लाग रहा सै। माँ बेटी दोनों लागे रहो, ठीक ना बसण दो तुम। हम तो किते ढूंढ उजाड़ देने। उजाड़न लाग रहे, हाँ। माँ, देख ले, बाबू नै है ना अपनी बहुआं की तो इसी मेर आ, अर बेटी इतनी भूंडी लागे है, बेरा नी के बात सै। मन्नै किते ठा के लेके आई थी के तू? किसी बात करण लाग रही सै तू? तू भी तेरे बाप बरगी होगी के इबे? मन्नै तो इसा ही लागे है कि दोनों भाई तो बाबू के हैं और मन्नै किते बाहर तै ठा के लेके आ रहे हो। पहली बेबे भतेरा सिर में दर्द हो रहा, ठीक सै, और घणी अच्छी लागे मन्नै तू। ये मेरे नै ना के बात होगी, मैं तो ल्यूं हूँ। मैं तन्नै तो अच्छी लागूं, पर बाबू तो मेरी गैल इसा व्यवहार करे है, इसा तो कोई सौतेले आदमी गैल भी ना करे। तो मैं के करूं, मन्नै के अच्छा लागे है? और पहले तो सही बोल्या करदा, ये बहू है पाछे बेरा कोनी, ये पट्टी पढ़ा दे हैं किमे, कसर तो कोना छोड़े ये, मन्नै बेरा है, इसी भली तो कोना। तेरे दोनों एक सी आ री हैं, एक तो बोल के अपनी भाफ काढ ले है, दूसरी तले तले सांपां की मौसी है, किसे तै किमे कहवे हाथ कोनी अर कसर छोड़े कोनी। कसूती घुन्नी सै, पीवण सांप की ढाल पी जागी बातां नै जमा। एक भी बाहर कोनी आण दे। इब भी देख ले, निगाह अपने ऊपर है, अपने काम में ध्यान कोनी दे रही। काम क्यों ना कर लेती? आजा म्हारे धोरै आके बैठ जा। उत्ते जाके बोल ले ना, फेर न्यू कहेगी छोरी नै कही है। तू सिर में दर्द ना करे, ले मैं तेरे खातर चाह बनवाऊं सूं। ये बना देगी तेरे के। क्यूकर माँ बेटी पंचायत जोड़ रही सै। काम की कह दे, माथा में त्योड़ी पड़ जाएगी इनके। काम करण नै दो हाथ हो रही सै, ये ऊपरे गोसे टेक दिए, ना तो ये लाकड़ी लिकड़ के देंदी। चुप हो जाओ ना यार, लग रही है अपनी बात सुनती। बेबे, चुपे सूं मैं तो। काम क्यों ना कर ल्यो? निन्ना बड़ी नजर रहे थारी, के बतलावां के ना। तो हमने के कर दिया माँ? देखा भी ना, आंख्यां में गूठे दे दो म्हारे। आंख्यां में गूठे देण की बात कोनी, जो काम करण लाग रहे हो काम कर ल्यो, थारा तो ध्यान नहीं रहोगा। अर ना, क्या खातर उन टींगरां नै सिखाई जाओ हो, अर गेलो गेल तेरे सुसरे नै, के चाहो थम? हाय? माँ, हमने कौन सिखाया माँ? उए चिल्लाण लाग रहे, आपे बैठे बात करो तो माँ, तुम्हें लखाए थे। जबान होगी के? हैं? दिखा ले हो? एक मारूंगी धरती चटेगी। क्यां के नाम का मारेगी माँ? अर मारने हैं ना, तो थारी औलाद के मारो, जो थारे काबू की ना सै। यो ए तो रोणा सै, थमने इसी पट्टी पढ़ा रखी उन टींगरां ताईं, कौन सा ही नहीं माने। मेरी बात सुन लो, ढूंढ में रहना है तो ढंग से रह लो दोनों जणी। हम तो ढूंढ में रहवांगे, हड़ तै लिकड़े तो के बेरा कौन गा, जे ये हाल रहे तो। अर मैं न्यू कहूं सूं टाइम तै सुधर जाओ, यो घर बस्या बसाया रह जागा, ना उजड़दे देर ना लाग्या करे। यो घर तेरे बाप का सै, जो मेरे कानी इशारा करके न्यू कहण लाग रही, कौन रहवेगा अर कौन जावेगा? घर तो तेरे बाप का भी कोनी, जिस तरियां तू आ रही उस तरियां हम आ रहे हैं। मैं न्यू कहूं पतंगा सी चुप हो जा, फालतू ना बोल्या कर, नहीं जीभ नै काढ ल्यूंगी। माँ, हम तो चुपे सां, पर जित बोलणा होगा ना, ओड़ै बोलां भी गे। अच्छा, इब तू पंचायतण बणेगी, हैं? इस घर की मोती है तू, हैं? बैठी सूं इबे मैं, अर ना मरूं इबे तो। जो फैसले मैं लूंगी ना, वे मानने पड़ेंगे। चुपचाप काम कर लिया करो, ना गट्ट्यां नै झाड़ दूंगी। हम तो करां ही सां, म्हारी चाल कोई सै, जो हम काम छोड़ के बैठ जावां अर थम एक आधा काम कर ल्यो। मोती तो तू ए बण ले, हम तो बहू ए बण के रह लेंगे। मैं न्यू कहूं न्यू मान जाओगी के? नकटी सै जम्मा, बेशरम सै, न्यू शर्म कोनी थारी सासू लागै सै। डट जाओ। बेबे, इन हालां तै यो घर बसण तै रह्या। न्यू के बसै था बेबे, लोग अपणे सुणदे नी। अपणी माँ की अर बेबे की मानै है बस। हाँ, तो रोळा तो यो ही सै, आधा रोळा तो वा टींगरी करा रही सै। वा ना तो अपणा बसावै अर ना म्हारा बस्या रहण दे। अर बाबू कह दे है, फेर कह दे है, उन बहुआं नै सिखा दिया, बहुआं नै सिखा दिया। बाबू की तो मरा रही है बावली, बाबू की कड़ै चालै इस घर में। बेरा को ओए, थारी अर बाबू के चालण दे इस घर में। मन्नै बेरा है, हम माँ बेटी रड़का होता रहे, आंख्यां में आंगली मार दी हमने तो। जीजी, इतनी ऊंची बोलण की तो जरूरत ना सै। क्या खातर ना बोलूं? एक तो चुगली भी म्हारी करण लाग रही हो और ऊपर ती मन्नै कहण लाग रही हो। चुगली करण नै के गलत कह दिया फिर? तन्नै ना दिखती, तू अपणा तो उजाड़े रही है, क्यों अपणे भाइयां का भी उजाड़ै है? एक बात बताऊं, एक तो मेरे ते ताना देने की जरूरत ना है, मेरा उजड़ रहा है, बस रहा है, वो मेरा काम है, थारा कोनी, तुम अपणे नै बसा लो ढंग ती। म्हारा तो बसे रहा है, जो तेरे बरगी बसी रहण दे तो। क्यों, मन्नै के कर दिया थारा? क्या मैं उजाड़ दिया रे? अपने तो लोग काबू घाट भी के घाल रही है? घणी मत बोल जिए ना, नासां में खून आवै एक मुक्के में, कदे बहम हो के शुरू से छोरी तक मैं कहने की तुमने। थारे तो यो ही काम तो ना होता भाई, जब पे तो कहण लाग रही है कि म्हारा उजाड़ेगी। कोई बात ना, इतनी काली क्यों मानन लाग रही है? इसका मारवा थपेड़ा भीत में लागे ही जाके। आज तो जबान काट दी हमरे आगे। जै इसके छोरी के अंदर आँख ठा के भी देखी ना, आँख्यां में गेजी आओगा, कदे बहम हो। देवर, इसके गेल पड़ रहे, अपनी बाण ने भी समझा दिया करो कोई। मेरी बाण में कोई कमी नहीं है। अरे भाभी, तू भी सुन ले, थारे वर्गी दो से ला दूंगा। ये एक एक आगी ना, उन्ना भुगत ल्यो। आ ली थारे दो से, बेरा नी कुण से घर कर ले तेरा काम है। सही कहण लाग रही है। आप तो सही सी गले जाए बना दी। मन्ने क्यों बना दी? थारे लक्षणां ने बना रखे। के लक्षण खराब म्हारे? के खराब है? सुथरे। म्हारे लक्षण खराब है दोनों भाइयां के, म्हारी बाण के भी, म्हारे बाबू के भी है ना। तुम दोनों देवी आई हो म्हारे घर में। जो कुछ हो आपने दिखदा तो कोनी। ना बोलेगी। रहण दे ने पूजा, कोन्या सुणाई हो आड़ै। आप बेरा पड़ जाएगा पिछले दिन। हाँ, उसको सुनाइए मेरे भाई ते, वो सुनागा। ठीक सै, सुना लूंगी, घणा टाटण की जरूरत ना सै। छोरी तक मैं कह दी ना, मेरे तो बुरा नहीं होगा कोई भी। हमने क्या ना कहनी सै, भले भरोगे, थाम भरोगे। इतना काम मैं देखूंगा इनने। हाँ, छाती पे बिठा लो इसने, बिठाऊंगे। तार लो इसकी। सह नहीं बाण म्हारी, बिठाऊंगे। जा मार जितनी चुप रह जांदी ना, अपना घर आप आवर इबने। बोले भी है। ये तू चाल ना, कौन माथा मारे इनका गेल? माथा मारे। बोले घणी है। ये ईंट जच गई हो ना, तो इस घर ने भी जचा लो। किसने के कह दी? 24 घंटे एक के काम सै के? एक के काम सै, बना रखा। मेरी बात सुन लिया करो कोई। तू तो फालतू सै, बात सुन लिया कर। हाँ, हाँ, मैं तो हूँ ए फालतू। बोल फिर। थारी माँ अर थारी बाण फालतू कोन्या के? बस, घूम फिर के आगी ना वा ए बात। बात तो जो होगी ना, वा ए बताई जाओगी कि मैं गलत तो ना कहा मन्ने। तू हमेशा गलत कहंदी आई। तेरा सुहाण कोनी या छोरी आ री घर ने? मेरे तो सुहाण अच्छी सै, पर थारी बाण का सुहाण कोनी, उनका भाइयां घर बस रहा सै। क्यों? के कर दिया उसने? करण ने कसर भी छोड़। प्रियंका देख, अच्छी बात ना है ये, ठीक सै ना, खामखा ही हाथ उठ जाएगा। हाँ, हाँ, यही कसर रह रही है और मेट ल्यो। तेरे गेली कौन माथा मारे? मेरे तो समझ में नहीं आंदी। अक तेरा मांगे के सै वा? मेरे क्यों मांगे थी? मैं के उसका आगे का खाऊं सूं? एक तो देख, अगले भी इसे मिल रहे हो छोरी ने, ठीक सै, और ऊपर तो थम भी ये काम करण लाग रहे हो। अगले इसे ना मिल रहे, कदे अपनी की भी गलती देख्या करो, एक हाथ तै ताली कदे ना बाजे। म्हारी छोरी की के गलती है बता? हैं? क्या गलती है? थारी छोरी की तो गलती या सै, वो उरा आ रही है, ठीक सै, थामने पसंद कोनी। बस गलती या है, म्हारा बोल दाब दो और अपनी बेबे ने सिर पे बैठा लो। कोई म्हारी भी देख लिया करो, म्हारी भी सुन लिया करो। कोई बात कोनी, वा जितने दिन उरे रह ना, उसने आराम तै रहण दो। मैं नू कहूँ स्याणा, इब भी टेम सै, मत ना मेर लियो उसकी, वो छोरी का घर बस लेण दो। तेरी सुन ली, और कोई बात कोनी, बस जाएगा उसका घर, जा तू। इन हालां तो ना बसै, पछताओगे एक दिन, बताऊं हूँ आज। अरे पछता रहा हूँ मैं तो, ये झोटा ही आ रही उरे। बेबे, इन हालां तो काम ना चालै, जमा हद मचा दी, किमे न किमे राह तो घालना पड़ेगा। देख, बाबू एकला काम लाग रहा है, अर इब तो कोई सा दिखता भी कोनी। चल बाबू तै बात कर लें एक बारी। देख कदे महाभारत हो जा आड़ै। इब तो सारे टप रहे हैं कितोड़े कितोड़े, कोई कोनी घरां। चल तो बाबू तै और बात करके देख ल्यां, न्यू के पैर पड़्या करै। पंजे मार मार के, मार मार के सारी डोली खत्म कर दी। मेरे कंडे ही बाहर और करूंगा जब काम चल रहा। बाबू, बाबू। हाँ बेटा। बात करनी थी थारे तै। हाँ बता, के बात थी? किमे म्हारा भी राह घाट घाल दो, न्यू के काम चालै है। राह घाट घाल द्यां मतलब? बाबू, न्यू ए दम घुटे जागा के म्हारा? किमे बात भी होगी जब। बाबू, थमने कोनी बेरा, इस घर में रोज की महाभारत सै। ओहो, ये तम क्यों ये चक चक में पड़ी रहा करो? एक कान तै सुन के दूसरे तै काढ दिया करो। कितनाक बाबू, माँ तै बोलण लागां, माँ सुणा दे सै, जीजी है, जीजी खाण नै आवै है, अर थारे बेटा का तो थमने बेरा ए सै। बेरा तो मन्नै सारा है, अर मन्नै तो कई बै कह ली इसकी माँ ताहीं, ये छोरी नै घाल दे, अपणा घर बसा लेगी, पर उसके तो समझ में ही ना आमती। तो इब हम के करां? हम घुट घुट के क्यूकर जीवां? बेटा, थोड़ी समाई राखो, ये जिंदगी बहुत लंबी हो है, ठीक? थोड़ा बहुत सुण साण के नै अर टाइम तो काढ दो, मैं कोशिश करूंगा देखां समझाण की। कितनी सुणां बाबू, हम तो भी बोलण के चोर हो रहे हैं आपस में। जबान तो घणी चालै है किमी, चोर हो रही है। क्यां की चोर हो रही है तू, ए? अरे ठीक चालै है जबान, हैं? तीसरे दिन का कलेश राखो तम बहुआं के सिर पे। के कलेश कर दिया? के कोन्या मिलता इन्नै? हाय। अरे सब किमे मिलै है, पर या जबान नै थोड़ी सी अच्छी राख लो, थोड़ी रस तै बोल लो तो घर कुणबा बस्या रहवै। इनकी के कर दिया? ये सारी साची कहवां जणू तो। बाबू, म्हारा काम रह रहा सै, जावां, चल। अरे, अरे, हाँ, कर लो चुगली थोड़ी सी और, क्यों जाओ हो? अरे ठीक कह हैं, चुगली के है? अरे ढंग तै वे भी तो छोरी सैं किसे की, उन तै तुम ढंग तै बात कर लो तो। ढंग तै बात करणा गोली मारां सैं इनकै, हैं? अर काम की तो कही ए जागी, अर काम भी घर में करया जागा, ब्याही आ री सैं। तो ब्याही आ री हैं, बेचोड़ी थोड़ी आ री हैं। ब्याही ए तो आ री हैं। हद होगी माणस, ये तो नहीं, इनकी तो बड़ी मेर आई जा सै। क्यों, मेर क्यों ना आवै फिर? तो वा छोरी भी तेरी जाम्याड़ी सै, उसकी मेर तो कदे ना लेंदा तू। अरे उसकी मेर भी ली जा, ठीक ढंग तै काम कर लो तो ठीक सै। Our new कह्या करैं, ब्याही थ्याही बीर अपणे घर नै अच्छी लाग्या करै। तो इस बात का भी बेरा होगा, दुख पड़ै ना जब बेटी नै पीहर दिख्या करै सै। अरे डूब जा दाऊ है, तेरी जिंदगी में कितने दुख थे, तन्नै कद सी पीहर देख लिया? फिर के बात होगी, मैं ना गई तो? हैं? तो ना गई तो? और ये लखण रहे नहीं इन बहुआं के और तेरे, तो वो दिन भी के मेरा तावळा ही देखणा पड़ जाएगा। कड़ै देखेगी, इब की देखण रात नै, वो दिन भी देखणा पड़ जाएगा। हाँ, बस तेरा तो न्यू है, इसका तो कोई आगा पाछा तो इब सै कोन्या, हैं? माँ बाप बरे हो गए, भाई भतीजे तो सैं भी। अरे तू ढंग तै कर ले, सारी उम्र तन्नै ये खोटे खोदे हैं, कदे सुख का सांस नहीं लेण दिया। हाँ, घेटी में गूठा दे राख्या था। इब ये सही सै बहू, काम करै ना, धंधा करै ना, हैं? चुगली चाटे, बस ये काम सै साबत दिन। चल दे जा, घणी सिर पर ना चढ़े। हाँ। आई सै। कह दे तो सिर पर ना चढ़े बस। हाँ, बस तमने यो कहणा ए तो आवै सै। आपस में बेरा ना के मिर्च लागी रहेंगी, दो बीरबानी इकट्ठी नहीं रह सकती। वाह उसकी चुगली, वाह उसकी। खून खा लिया, दिमाग खराब कर राख्या सै। के हो गया माँ? क्यां खातर छो मारी है? ए के छो मारी सूं, ये दोनों बंदड़ी। उड़ै तेरे बाबू नै सिखाण लाग री थी, बोले, "बाबू, म्हारा तो इस घर में जीणा दूभर हो रहा सै, हमनै तो किमे मिलदा ए कोनी, 24 घंटे कलेश ए कलेश सै।" माँ, उनकी तो बात ना ए करेगी नै, तो बढ़िया रहेगी। थोड़ी देर पहला मेरी गैल माथा मारा था, इब तू बताण लाग रही है। और तन्नै बेरा है, आज तो मेरे तै के बोली? के बोली? कि अपणा तो उजाड़ी बैठी है और म्हारा और उजाड़न लाग रही है। अच्छा, इतनी हिम्मत उनकी? ये तो न्यू काम दे कोनी, किमे ना किमे और जुगाड़ करना पड़ेगा। न्यू ना माने, दोनों की दोनों जमा नकटी हो रही सै। माँ, वो तो संजय आ गया बीच में, ना दोनों जणी बेरा ना के के कहवै मन्नै। न्यू क्यूकर? पर एक बात बता, संजय ने तो तेरी मेर ली होगी। हाँ माँ, संजय तो मेरी खूब मेर में बोला था, पर तू जाणे ही है उस बटली ने, वा के किसे ने बोलण दे है अपने आगे, वा तो और बढ़ बढ़ के बोले थी। अर वा तो है ना, पूजा थोड़ी कम बोली, ना तो संजय मार भी देवे आज तो। ये तो सै पिटण जोगी। और मैं तन्नै कहूँ, कहणे कहणे तै के था, संजय ने धरने थे दो चार उसके। माँ। वा भी उसकी चढ़ाई चढ़ रही सै ना, इसका मुंह में बोल कोन्या था पहले। न्यू तो मन्नै भी बेरा है, और भाई भी कहवे था आज। तू मेरी बात सुन, बाबू तो अपने काबू में आण का ने, बाबू तो तन्नै बेरा ही है, उनने की सुणे है, पर मेरे दोनों भाई ठीक सै, इनने अपने काबू में कर ले, फिर ये कित जांगे, आपे ना टिक जाएंगी निचलाई। बात तो या भी सही सै, उन छोरयां तै बात करूंगी, न्यू बिना बात ना बणे। ये तो जमा ए सिर पर बैठती जा, छोटी सी बात हो, तेरे बाबू धोरै जाके बताऊंगी, इननै न्यू बेरा है, वो ए तेरी मेर ले है। तो माँ, बाबू मेर में टूटे है, वो तो अपनी बेटी ने भी कह खड़े हो जाओ इनकी खातर, तो आपे जांगे उसके धोरै तो। और माँ, तन्नै बेरा ही कोनी, बाबू किमे ना किमे रपिये धेले देता होगा इनने अपनी पिलसण में तै बचा के। या बात तो मन्नै सोची ए ना थी। ठीक कह सै, जिदे तो इब रपिये कम देण लाग्या घरां ने, न्यू कह दे है कि मेरे पे बरते गए, पहले तो कदे ना बरताया करदा, अर इब तो इसा खर्चा भी ना करदा, बीड़ी ब्याड़ी भी पीणी छोड़ दी तेरा बाबू ने, हुक्का पीवै सै। माँ, पहले तो मैं सासरा आया जाया करती, 100-50 रुपये दे तो दिया करता, इब तो वो भी काम कोनी। बता क्यां में बरती जा है बाबू की पिलसण? तू सही कहवै है, रपिये देंदा होगा इनने। और कोई बात ना, कई एक दिन काम चाल जाएगा न्यू, उन छोरयां ने कहूंगी, वे खींच के लेंगे इन रांडां ने, न्यू तो बस की आव कोनी है। ठीक सै माँ, दोनों भाइयां ने ढंग ती कहिए, कदे उन ते भी बेचारे छो में आके कहवे, वे तो पहला ही डरे हैं तेरे ते। कोनी छो में आऊं, मन्नै बेरा सै, उनका सुभाव किसा सै। अर वाए बात सै, ये बात आराम तै ही करनी चाहिए, जिद्दे उनका समझ में आओगी, अर जिद्दे बात ने मानेंगे वे। ठीक सै माँ, आ जा, बाकी रह तो है इस घर में, दिमाग खराब है 24 घंटे। कोई बात ना, चाल, सुथरी सी चाह बना ले घोट के ना, सिर दुखण लाग गया मेरा तो, माथा मार के। हाँ भाई, एक बात बताओ, अरे तम समझा नहीं सकते अपनी माँ ने, अपनी भाण ने? अरे तम भी उनने गेल्या हो लिए। तो बाबू, या एक गलत करण लाग रही दोनों की दोनों। इनकी कोई गलती कोनी, मेरी माँ की, भाण की। तेरा दिमाग खराब सै, समझ गया? तेरे न्यू बेरा है क्यूकर झूठ साच बोल कर थारे पर्चे करवाए थे। अरे ना म्हारा कोई कीलड़ी, ना थारे तो नौकरी, तो क्यां के सहारा काटोगे? तो बाबू फिर गलत सहन करा किनकी? अरे न्यू कह्या करे, दूध आली गां की लात भी अच्छी हो है। तो ये लात सुणन में के जा सै? लात की के बात सै बाबू इस पर? अरे बात का मतलब समझा करे, लात की के बात सै? ठीक सै, तो समझ राखी सै, जै ये गलत कहेगी ना तो पट्टे भी की। अच्छा, तो हम इतने तेज हो लिए सब पिटणिए। बोल भाई संजय। अरे हलीमी तै एक बात सोचो। यो एक बात बता बाबू, मेरी तो सुन, मेरी बात सुन। एक बात सोचो तुम, जै चली गई, थारा के रहा होगा? कुण ब्याहगा तमने? सुन तो ले। कूणां बड़ बड़ रोओगे न्यू जुकर वो कोल्हू पाट्या पाछे कुत्ते रोया करें। उस बात का भी समाधान लिकड़ेगा। पहली बात तो ये जाएंगे क्यों, हम समझा लेंगे और समझाऊं भी हूँ। ये एक बात बता, ये दोनों जणी मेरे लिए बोड़िया भी, मतलब तेरी बोड़िया छोटली भी और बडली भी, इसके मंजीता के सिर पे चढ़ रही थी, आच्छी भूंडी बके थी। मन्नै आके वो दोनों धमका दी। मेरी भाभी ते भी कही, मन्नै, मैं झूठ बोलोगे मेरी भाभी ते ना कही, उस ते भी आच्छी कह दी। तो मैं भाण की क्यूकर, तूने बता दे चल। अरे बेवकूफो, सुणनी पड़्या करे। तेरी भाण का अच्छे जगह, अच्छे घर में रिश्ता कर रख्या सै। लड़ के आ रही सै ना। हाँ, तो गलती किस गलत? बटेऊ की गलती थी। अरे बटेऊ की गलती हो, उसकी सासू की कोनी रे। उसकी भी है। न्यू बता, कोई उसका भी तो उस घर में हक होगा, अधिकार होगा, कम तै कम वो तो दिखावे। अरे वा अपने घर में अधिकार हक के में दिखाती है कोनी, वा तो न्यू ही दिखावे कि मेरा तो मेरा बाप रहा, मेरे भाई रहे। बाबू, जुण से विचारां में तू जियो ना, आजकल कोई नहीं मानता इन विचारां ने। अरे मैं थारे विचारां की बात करूं सूं। मैं तो ना यार नौकरी भी छोड़ दूंगा, मैं तो जीप चलाया करूंगा अपनी। अच्छा, चलाओगा रेल? अच्छी ढंग की नौकरी मिल रही है, 10-12 हजार रुपये ले ले है, कितना काम आ जाए हैं। इतना ठाडू क्यां तै बोला बाबू, हम तो कह रहा उन तै कहांगे ना, तेरे लिए सुण जाएगी उनने। अरे ठाडू बोलूं क्यों ना फिर, ये किसी बात करने लाग रहे हो? नौकरी छोड़ूं। ये झाड़ ली तो दादरी की इतनी सवारी है, मैंने कहूँ गेड़ा भरया जागा। भाई, इन्हें मरे ये। बाबू, और के बात सै के कोनी? झाड़ ली दादरी, झाड़ ली दादरी। तेरा ससुरा। हाँ, बोलनी सै। सुन ले। समझ गया? मैं तो सुणन लाग रहा हूँ, तू मजाक कम ले रहा, लेकिन बाबू कह ठीक सै भाई, थोड़ी ही ना मान रमी समझा। थोड़ी सी हलीमी तै काम चलाओगे, ठीक सै, अर इस घर नै बसा लियो अपने नै। ओ बाबू, ठीक सै, तू सारे हाण ज्यादा ना, अगर नहीं होता, तेरे खातर हलवा बनवाऊं, जिंदगी बहुत बड्डी हो सै। अरे तू तड़ाक करके 2 मिनट में तुम ये घर का तिया पाचा करके बैठ जाओगे। ये काल नै मेरी माँ कै अर मेरी भाण कै मारेंगे ना, कोई बात कोनी, हम तो बैठे बैठे देखी जावांगे बस। हाँ, तुम देखे जाइयो फिर। ओ बाबू, यो अगला समाधान भी मैं काढूंगा। तू नाराज क्यों है? मैं ले होक्का भर के ल्याऊं, डट तो जा। आज क्यों है? ठीक सै। अकल पे बेरा ना क्यों पत्थर पड़ रहे हैं? तो मन्नै कह तो दी बाबू, मैं किमे कहंदा कोनी तेरे ते इबे। हाँ, कोनी कहंदा ना, तो जा अपना काम कर ले। ये देखूंगा आगे। कति दिमाग। देख, कितनी बेशरम हो रही है। कोई तो भीतर तै झाड़ू काढ के बाहर नै ल्याया करै, ये बाहर तै झाड़ू काढ के भीतर ले बड़ी कूड़ा नै। ए, तेरे कौन सी दिक्कत सै तो? हम चाहे भीतर कान्या डंगा ले जावां अर चाहे बाहरली साइड। मेरे क्यों दिक्कत होवे थी? और किसे को होवेगी दिक्कत तो? सारे कूड़े नै भीतर बाड़ दोगी जब ये। ए, जे इतनी दिक्कत होवे सै तो तू डंगा काढ दे बाहर नै। तू न्यू ए ना खावै अर सोवै है। ओ तेरी के, इब तम न्यू चाहो हो के थारे होती हस्ती मैं काम करूंगी इस घर में, हैं? बेशरम है, शर्मा ले किमे तो। शर्म तो तेरै कोनी, अपना उजाड़ के नै our new सोचै है, भाइयां का बस क्यूकर है। क्या बात है ना, तेरै कई बार कह ली है और दोबारा मत कह दिए। मैं अपना बसा रही हूँ, चाहे उजाड़ रही हूँ, तन्नै क्या मतलब है इस बात तै? कवाण के लक्षण करेगी ना, तो घर सै मेरा, आधा हक सै इस घर में, जब रहण लाग रही हूँ। तू जीण देगी कि ना हमनै? मरते भी कोन्या तम दोनों जणी, जी रही हो। तेरे मारे हम मरां भी कोन्या, आई समझ में? खा रही है, फिर भी मेरे ऊपर दोष जमाए हैं। फ्री फंड का तो तू खा रही पड़ी आड़ै, कितने दिन हो गए? जन्म ले रखे है इस घर में, ऊपर तो कोना पड़ रही। जाम रखी है तो न्यू कोन्या अक आड़ै जड़ काटेगी। थारा भाई भी हमनै ओड मोड़ बांध के ल्याया था। या तो गलती होगी ना, थारे बरगी आण की थी के मेरे भाई के। शुक्र मना, ब्याहे गए, ना हांडै रंडे। ओहो। बेशक ले। जय राम जी, भगवान ने बहुत मेहरबानी करी, ये दो अवतार म्हारे घर में तार दी तन्नै। मामा आ गया तो थारा बस गया ना, तेरे बरगी होंदी ना, माम भी घरां बैठी मारे। सुक्की हड्डी आई थी, खा खा परती जाण लाग रही हो, क्यां का दुख कोनी तमनै म्हारे घर में? और न्यू बिना बात के बोलो तो बोली जाओ। म्हारे बाप नै खुआ राख्या सै, के खुआ दिया था हमनै न्यारा ही? और तेरे बरगी कसम जिस घर में नणद हो ना, उनकै खाण नै टूक ना मिलै ढंग तै। ओ तेरी के, थारे तो जी नै कसूती कैस कर दी। खुला खाओ हो, या तो मेरी माँ किमे कहंदी कोन्या, जब बात आ रही थी तमनै। मैं न्यू कहूं सूं, माथा मतना मारै। और मेरी सासू बरगी तो सासू मिल जाए ना, तो तमनै बेरा ही पड़ जावे के घर क्यूकर बस्या करै। ए, तेरी सासू बरगी तो सासू ए ना मिलै किसे नै, भागवान सै। तू जाके रह ले ना फिर उसके धोरै, बड़ी मेर आवै है तन्नै तो, तू बड़ी देख रही है उसनै। मन्नै तो मेरा बसा राख्या सै, मैं क्यों रह लूं जाके? जाके अपना घर संभाल ले। मैं ना जानू हूँ तन्नै। अपना घर संभाल ले। तेरै रोणा ही पड़ रहा है, इस घर में क्यूकर रहण लाग रही है? आड़ै रहूंगी तेरी छाती पे। मेरे क्या दिक्कत होती? मेरे लेखे से तेरा कुणबा नै बिठा ले आड़ै। मैं एकली तो सुहा ना रही, कुणबे नै उठा ल्याऊं। हमनै तो अच्छी सुहा रही है, पर तेरै सुहाण कोनी। अर ये जोड़े दो हाथ, म्हारे बीच में मत बोल्या कर। काढ क्यों ले झाड़ू नै, थारे बीच में मत बोल्या कर। आज तो आण दे मेरी माँ नै, आते ही बताऊंगी, तम दोनों एक काबू ना रही किसे के। तेरी माँ के सिर फोड़ेगी? माँ नै, माँ नै, माँ नै तो छाती पे बिठा रखी सै। नींद आवै के रे तन्नै? और माँ, कदे बालक थे जब सोया करते न्यू। अच्छा, बचपन याद आ गया तेरा, हैं? और के, आओ कोनी गा माँ? अच्छी बात सै भाई। ना, मतलब, मैं तो खेतां में रहूं, अर तू आड़ै माँ के गोड्यां में सिर धर के लोट्या, शर्म तो ना आती होगी, बड्डा तू है कि मैं? आज बुखार हो रहा है भाई। हाँ, बुखार तेरा हो गया, 403 डिग्री, बकवास कर रहा, देख। बताइए माँ। बुखार आली नै तो कोई बूझे ही कोनी, हैं? तेरा हो रहा है। ना। ला, और पत्ते गोली ले, फिर तेरे खातर चा में डबो के। सल्फास आली गोली ले दे ना। माँ, क्यों बकवास करण लाग रही है तू? अब मैं, तेरे के में हो गया तो मेरा भाई ना जी पावैगा, मैं तो देख जी ले मतलब मेरा। देख ले, राजी भी हो रहा है। यो तो सच्ची राजी हो रहा है, इसकी बहू सुख पावैगी, फिर मैं मर जाऊंगी तो रांद कट जाएगी। माँ, मजाक करूँ, ऐसा कुछ कोनी। अरे तन्नै बेरा ना। के बेरा सै? हैं? एक बात बता भाई, तू बहुआं नै अच्छी पट्टी पढ़ा रखी सै के, हैं? 24 घंटे इस घर में खड़द उतारी रखा सै, हैं? मैं तो चलो ठीक सै कोन्या सुहाऊं, अरे वो टींगरी नै भी कोनी टिकण दे, न्यू बता दे उनका आगे का खास। इन तना का माँ, ठीक सही सै, मेरा बाबू रिसाए हो। अब मन्नै तो कही थी भाई, भाभी तै भी कही थी, उस तै भी कही थी, बतेरी समझाऊं मैं तो। समझ गई। फिर ना है बस किसे नै, तो उनकी दाऊं लगाम काट दो। कित्ते जाओ, किम्मे करो, कोई मतलब ही ना। मैं तो इसी लगाम काट दूंगा, याद रखेगी उनके घर तै। अरे पर माँ के नाम लिया करै, मैं भी जब या बात सै तो कह दूँ, माँ ठा झोला रै तै लिकड़, कोई जरूरत कोनी। हाँ, वो तेरा बाप रहा है मेरे लेण नै, मेरे तै तो इतनी सुणावैगा। अर वो छोरी गेला तो इतनी लड़ी है कसूती, एक मिनट भी छोरी नै सुख की सांस कोनी आण दे, उड़ै तो सुख सही कोनी उसनै। अगर इसा सुख होंदा उसनै, तो वो बेचारी उरै क्यों आवै? तो ये बात वे कोनी समझती। क्यां नै समझाती वे? तो माँ मैं के करूँ, तू न्यू बता, जी तै मार दूँ के इसनै? मैं कोनी कहूँ जी तै मार दे, क्यां खातर मारै भाई? हैं? मेरै तो इसी जी में आवै, कई बार झुंझळ इसी आवै, टींगरी नै लेके लिकड़ जा किते। अरे एक और। कित जाओगी इस उम्र में? अरे मर खप जांगी किते, कम तै कम न्यू तो ना देखणा पड़ेगा रोज। फेर बार बार ये बात लाग रही खामखाए। तो क्या करूँ, दुख पायोड़ी, हाँ? ए माँ, मेरी बात सुन। ठीक सै, मन्नै बेरा है, माँ की आत्मा है तेरी, अर तन्नै घणी मेर आवै उस छोरी की, अर माँ मेर आणी भी बणै है, अर म्हारी भी भाण है, तू चिंता ना करै। आज मैं उसके इसे कान खींच दूंगा, अक आगे दो तीन पाँच नहीं करेगी। देख लूंगी भाई, ये बात तो थम रोज कहो सो। थोड़ा भीतर जा, पाछै फेर मेर लेगा। हैं? वा तो बोल जाओ फालतू। वो बोलणे कोनी दे। अरे मैं भतेरी कहूँ हूँ, अर वा बात अलग है कि मैं थारे आगे ना बताता, कुछ तो कहूँ हूँ, लेकिन कहण में काची कोनी छोड़ता। बेरा कोनी भाई, वे नकटी सै, हाँ, हम नकटे हो रहे सां, मेरे तो समझ में ही बात ना आ रही। अरे सासू तो म्हारै भी थी, नणद म्हारै भी थी, हैं? हम तो कद्दे किसे ताईं किम्मे कोनी कहा, इतनी हिम्मत ही कोनी पड़ी, अक हम जबान पाड़ जावां उनकै आगै। मुँह कोनी पाट्या करदा। तन्नै एक बात बताऊं के, जब तै या मंचिता घर ना आई ना, काम पर जाण नै जी ना करता, के बेरा पाछै तै कद लड़ाई करके बैठ जाए। तो भाई न्यू घर नै बैठ जाओगे, खाओगे के? और दूसरी बात, न्यू कहा कर बाहण बेटी में दुख पड़े तो थारे धोरै आओगी भाई, अरे इबे तो हम बैठे सां, हैं? और थमनै के कह दूं, वो तेरा बाप जमा डूब्या पड़्या, वो भी छोरी नै कहवै सै, हैं? ए बाप तै तो हम कहंदे के आच्छे कोनी लागैं पर माँ। काल नै लोग न्यू कहेंगे, अक देख, फलाणे के बालक उसके स्यामी बोलै है। केड़ी जण सुणे लेगा। रोज माथा मारूं सूं मैं एक जोटा लगा, फेर भी न्यू कहा, रांड तू काम की कोनी, मैं एक काम की कोनी, ढूंढ फंसा दिया, आड़ै तक ले आई। देख वर्मा, बाप तो हमारे बस का है कोन्या, हम इन लुगाई गारंटी ले हैं, ये आगे किमे नहीं कहेंगी। अर शुरुआत आज तै इब्बे तै कर दूंगा। देख लूंगी, जै ये काबू के होंगे तो तेरा बाप क्यां नै बोलै था, उसकी के हिम्मत है, ये तो सिखाई जा सै कि मैं बात हो छोटी सी जाके नहीं, न्यू शर्म कोनी आवै, थारा सुसरा सै, उसकै आगै जाके के पतिए पावो सो। देख्या कोनी, कहो तो था, अक जान तै मार देगी इसनै, थोड़ा जा पाछै फेर मैं उमड़ जा उसकै आगै। अरे बेरा सै भाई मन्नै ठीक सै, मैं तो सच्ची इसा जी दुख पावै है, ढूंढ नै छोड़ छाड़ के रही जा, मैं तै लिकड़ लूं बस। तू भी दवाई लिया, मैं भी लियाऊंगा। बेटा तू लिया दवाई, मेरे खातर आड़ै लिया दिए दो गोली। सुआ लगा दे आओ डॉक्टर। अरे किसे सुए, बस जमा जी दुखी। चल तू खड़ी हो ले, तू के मानै है? तेरे किमे हो जाएगा तो फिर मैं किसनै माँ कहूंगा? हाँ, इब दवाई लेके आऊंगी, आंदे डांडा बाज जाएगा, फिर वो मेरा तो बीपी होणा सै। आजा। ये आजा। के करण लाग रही है अड़ै? मैं तो कुछ ना करती, थोड़ा ढकूं थी, और के करूँ थी? राम बरसै है। अरे मैं ढक ज्या इसनै, सारे घर में टोह आया मैं तन्नै। टोहण नै किते खूं थी, ना ढकूं, फिर तेरी माँ बोलै और। जीण देगी कि ना जीण दे? जीण तो तम कोनी देंदे। फांसी तोड़ राखी है। फांसी तोड़न तै घाट भी कोनी घाल रहे। छोरी नी सुहांदी तमनै, हैं? मेरी माँ नी सुहांदी। के करके मानेगी तू? हमनै सारा कुणबा नाम कोनी सुहांदे। ओळे हाथ का ऐसा मारूं, भीत में लागेगी हरामजादी, कदे बहम हो। आज भी ना घलती, तू मार के दिखा। जितनी छोटी है ना, इतनी छोटी तेरी सोच आ रही, इस बुद्धि में फूक ले के मैं, ये घर नै अपना मान ले जब बसेगा। मैं तो अपना मान रही हूँ, तम भी तो हमनै अपनी मानो। हम अपनी ना मान रहे। कती कोनी मान रहे। जै अपनी ना मान रहे होंदे ना, तेरा ठा के झोला बाहर मारते बगा के। अरे बीबी, स्यामी बोलै है, स्यामी बोलै है बीबी। इन लक्षणां तै ना जाणा ही पड़ेगा। कद जा, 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 चौदह अब जा। अरे काल जानती अब जा। बहुत काम लागत रहे, काम लागत रहे, काम लागत रहे, हैं? एक बात बता, मेरी बात सुने। आज तो मैं चुप था, किमे कोनी कहूँ था। अरे ईब तो मेरे स्यामी बोलण लागी, हैं? जांगड़ दूंगा। कर ले जितना तन्नै कुछ करना है, कर तू। ईंट मार दूंगा। मार तू ईंट, या खड़ी मार। तू ना बोलेगी, ना बोल। बर्दाश्त कर ली तेरी। तेरे तो रास्ता भी के और, रास्ता भी के और। तम भाई हो के, म्हारा भी माँ बाप और भाई भी है, तो बुला ले तेरी फौज नै। बुला ले, जाके ना तू टोया भी कोनी पाओगा। ले फोन, बुला। वो आपे बुला लूंगी, मेरे पास फोन है, और फोड़ दे तेरा फोन नै। आया फोन आला, दे राखे मेरे घरक्यां नै। ले रहा तू बड़ा आईफोन। तू मानना कोनी। कोनी मानदी। कदे मान जा। कोनी मानदी। कदे मान जा। कोनी मानदी। कदे मान जा। चल, मैं तन्नै मनाऊंगा, मनाऊंगा मैं तन्नै। सारा कबाड़ा आड़े गेर राख्या है। प्रियंका। 70 बेकन। हाँ, के करण लाग रही है? के करूँ थी, ये जचाऊँ थी। के बात होगी? बेबे, मैं तो इस घर में ना रहूँ। बेबे, किमे बात भी होई होगी, अर बात तन्ने के बुझू हूँ। इब ना मैं उड़ै घेर में गई थी, वो पलड़ ढकण तोड़े पे, उड़ै जांदे बेमतलब नै मारण लाग गया, अर घणे मारे आज उसने मेरे। हद होगी इनकी तो। अर घर में तू तो नी, घर में मैं भी ना रहूं। तन्ने भी बेरा सै, मैं भी न्यू सोचूं थी, बस्या रहवै, बस्या रहवै, पर लागै है, इब पैर पड़ै कोनी इस घर में। रोवो मत, दोनों ही चालांगे, चालांगे तो आप बेरा पड़ जागा। मन्ने कर राख्या भाई धोरै फोन, आवै लेण। ठीक सै फिर, फोन ने कर राख्या तो सोचणी तो इस बुढ़ंगड़ नै चाहिए। न्यू तो है कोनी, बेटी का तो उजड़ रहा, कम तै कम बेटा का तो बस्या रहण द्यूं, पर ना, बेरा कोनी, इनके तो पैरां तळै आ के रहा है। इब तो इनके जबान जबान चालै थी, मार कुकर झेलांगे न्यू बेमतलब की। कोनी झेली जावै, गलती हो तो 100 बारी झेलां, न्यू सूनी थोड़े छोड़ राख्या, घर परिवार अपणे भी है, सारी चीज सै। रो मत तू, चल तैयारी करांगे। आप बेरा पट जागा जब आंख्यां में गूठे दे दे रोवेंगे। काम कोई ना करेगा ना, काम करणा पड़ेगा माँ बेटियां नै। आप आंख हरी हो जाएंगी इनकी। आजा। देख ले ना कोड कांड होया। अर बेटी, मैं तो तन्ने भी कहूँ, तू अपणा घर बसा ले। आड़ै कद ताईं रही रहेगी? ठीक सै बाबू, बेरा पाट गया मन्ने। तम भी मेरे तै दुखी हो रहे हो, अर दुखी मैं भी थारे तै हो ली। क्या तो है? मेरी उस घर में पार तो पड़ै कोना, पर मैं जीऊँ चाहे मरूँ भाई, इब थारे धोरै रहूँ भी कोना। अर तमने के बेरा कोना के मैं क्यां तै दुखी हो रही हूँ। के बात होगी तेरे इबे? तू किते ना जावै, जावां तो हम गे। क्यों, इस घर में दिक्कत तो म्हारे तै है सबनै। किसी बात करण लाग रहे हो तम? कित जाओगे रे तम? थमने ना बेरा देवर जी, के बात होण लाग रही इस घर में? के बात होगी प्रियंका? अरे क्यों झोला ठाए खड़े हो? कित की तैयारी थारी? घर नै जाण की तैयारी सै। क्यों? आड़ै घुट घुट के म्हारे तै ना जिया जावै। इस बैग नै उरै धर दे। यो बैग मैं कही तेरे तै? ना, ना, थाम तो कुछ कहते कोन्या। कहवां तो मैं अर मेरी बाहण सां इस घर में। फिर थाम ओड़ै चली जाओगी, तेरे बाप की बेइज्जती कोनी होगी? मेरे बाप की तो बेइज्जती होगी, थारे बाप की बेइज्जती कोनी होई के? मेरी बेइज्जती? मेरी बेइज्जती तो आज तो थोड़ी हो रही है। कितना दिन हो गए, मेरी के कोई बेइज्जती हो है? बाबू, के बोलण लाग रहा तू? अरे ठीक बोलण लाग रहा हूँ। ये छोरी नै भी मैं न्यू समझाऊं था। देख आज क्या हालात पर घर आया खड़ा है, हैं? यो थारे ये दिमाग में फस्तूर भर रहा है ना, यो छो का, यो सब यो ही कारण सै। एक दूसरे नै देख के कोई सा राजी कोन्या। अरे कम तै कम राजी बोल के 10 बार समझाए तम, राजी बोल के भाई अपणा घर बसा ल्यो, घर बसा ल्यो। अरे छोरी नै मैं बार बार रिक्वेस्ट करण लाग रहा हूँ, बार बार कहण लाग रहा हूँ इस ताईं, जीजी तू भी बसा ले अपणा घर। इनकै समझ में ना आवै बाबू, अर म्हारे बाप की इज्जत जाओ चाहे रहो, हम तो एक सेकंड भी ना रहां इस घर में। या रह लेगी, इस ती सिर पे बिठा लियो महारानी नै। देख प्रियंका, कोई बात कोनी, इसनै भेज देंगे, पर थामनै जाण की कितनी जरूरत ना है। देख बेटी, इब तई मन्नै तेरी भी भतेरी मान ली, और मन्नै भी गलत ए करया है, जो कुछ करया है। और मैं कोना चाहूँ मेरे छोरयां का ढूंढ उजड़ै। ना, ना माँ, गलत कड़ै करया था, हमने तो जमा सही करया है। बेटी तो बेटी, अर बहू कुछ नी। हम भी किसे की बेटी हाँ, अधर तै ना पड़ी थी हम भी। ठीक कहवै या बात, वो कह्या करै ना, आपकै लाग्गै ईख में अर दूसरे कै लाग्गै भीत में। तो मेरी बेटी पे बात आई, जब तो मेरै याद आगी अक या मेरी बेटी है, अर थारे साथ मन्नै हमेशा ही गलत करया है। मैं न्यू चाह्या करदी, मेरी बेटी तो राजी रहवै, अर थारे तै सारा तो काम ल्यूं अर आच्छी सुणाऊं। देख बेटी, यो घर थारा सै अर थमनै संभालणा है। सुथरी ढाळ रहो बेटी, इब थमनै कोई कुछ कोन कह, जिस तरह रहणा चाहो ना, उस ढाळ रहियो, थारा ए घर सै। माँ, बस भतेरी मान ली, बहुत नीची खींच ली। इब सबर का बांध टूट लिया म्हारा, और कोनी सही जांदी। कद तक घुट घुट के जीवांगे? यो के म्हारा घर है? म्हारे बाप का घर जाके बैठ जावांगे हम भी। भाभी, नू ना बोलो, घर तो यो थारा ही है। मैं भूल गई थी कि ब्याह थ्याए पाछे बेटी का घर उसका सासरा हो है। अरे इतनी दुखी भी ना राख्या करते, ये लड़ाई झगड़े तो सबके घर में होवे हैं। अर घर की कहाणी है या, मैं बात नै घणी बधा गई अर अपणे घर नै आके बैठ गई। मैं थारे तै हाथ जोड़ के अपनी गलती मांगू हूँ, मन्ने माफ कर दो, मैं अपने घर ने चली जाऊंगी अर थारे घर में कदे भी कोई दखलअंदाजी ना करूं। ना ना मंजीता, तू अपने घर ने सै, हम अपने घर ने जावां। क्यों, बात गेल नू कहा करती ना, मेरा बाप का घर सै, तो म्हारा भी तो बाप का घर सै। तो बेटी भतेरी हो ली, गलती मान ली हमने माँ बेटियां ने। ए बेटा। ताकत हमने कोई कुछ कोन कह, कहण तो लाग रे, बसा लियो घर। ए बोड़िया, देख, न्यू कहा करे, अबे जब जागे जब सवेरा, जब इन्हें अपनी गलती का एहसास होण लाग रहा है, तो बेटा मैं कहूँ हूँ, मेरी ही मान ल्यो, हूँ तो मैं कहण जोगा तो के मैं सूं कोन्या, पर आखिरी रिक्वेस्ट करके देखूं। बाबू, थारी तो हम शुरू तै ही मानदे आए हाँ, अर आज भी मानांगे। हमने कदे सासू सुसरे कोन समझे बाबू, हमने अपने माँ बाप ए समझ के राखे हो, तो हमने ही कदे बेटी कोनी बनाए हम। ठीक है बेटी, बेटी तो के, मन्ने तो कदे थम बहू ए ना समझी। जब बहू समझ के चालूं तो भी एक सासू के जो फर्ज है वे निभाऊं। देख बेटी, आगे कदे कोई गलती नहीं करूंगी। माँ, कोई बात नहीं, इस बात ने खत्म कर। हाँ, इसका मंजीता के किमे लेना देना है ना, वो कर दे, छोड़ आऊंगा इसने मैं। भाई, आण लाग रहा मेरा बटेऊ, कर राख्या मन्ने फोन। ठीक है, चलो, कर दे इसकी तैयारी। गलती तो म्हारी ही थी असल में। चल ठीक है। ऐसा काम ना करो, न्यू कहा करे कि अपना घर छोड़्या पाछे अपना सासरा भी खराब और अपना पीहर भी खराब, दोनों खराब कर दो। मतलब थोड़ी बहुत बात है ना, सोचो। सासरा भी खराब हो जाया करे। इसी के साथ जय हरियाणा। हाँ, जय हरियाणा।